अब जाने की देखी आज सवेरे के घटना हो। पिंकी कुछ पनीर खा ले रही हो, आई को पेटवा तनी पतला होके लगल हो। पेटवा केहू का हो जाला, हमारा लोग केहू के ना हो जाला, पेट झरी हो जाला केहू केहू के। खाली पानी कुंवर जी तो सूत गए ले सवेरा बा। पिंकी कहले के भेंता जी रू ब्यास जी के बरोबर न बानी, हमरा के देखवा दी। हमके का होता तो बहुत पतला बुझाते नहीं के भारी हो जाता। माने अनचाहा में भी भारी होता। हां ले गई डॉक्टर साहब को, कहले कोई दिक्कत नहीं है। नहीं पिंकी जी है ना, दस्त है, अंग्रेजी दवा नहीं लेना है। नहीं पनीर खाने की वजह से हो गया था दस्त, अब निकल चुका है बाहर लगभग, थोड़ा बहुत रह गया है। नींबू का प्रयोग कीजिए। नींबू हम कहते तो सस्ता दवा बा, अरे बड़ा ही बड़ा है। 4 गो नींबू कीन के पहला पिंकी जा अब प्रोग्रामवा में आवे के बारा। पिंकी पेटवा ठीक बा? ठीक बाबा के गुड़गुड़ाता गुड़गुड़ाता माने ठीक बा, झरत नहीं खेनु। तो पिंकी पढ़ा लिखल कम नहीं कहता कि ब्यास जी जले लगोले रहता नींबू तले ठीक रहता, निकालत है तो फिर झरे लगता। नारियल लगाओ अगले औ का तर के दिहर लग होर के पिए के कि मुहा से जाम करे के दिहर नारियल लगाओ रुक जाई हद हो जाता है आदमी। आ गीत कौन गाता रे? सैया अंगूरी से बोर बोर के टीका करे ले मना माता ना बिगड़ा ब्यास ना देखो। ये तार गीत है। साल 2 साल पहले गाता ना कि पिए बोला मुआ ढोढ़ी में बियर ढार ढोढ़िया में ढार के चभर चभर चाबत रहे हम यूट्यूब पर बा। पतई पर को प्यार मांगले पहले वो चटवा रहले। हां अब ढोढ़ी चटवा भइल बड़े। हमरा दौर में कि 2022 हो गल बड़े हो गल बड़े मैं चटवा हो गल बड़े हो कोनो बात पूछौ कोई देत रे ई हो काहे ना गा देला हो कि सैया रोजे रोजे हमरो अभिनंदन करेले। राजा जी गड़िए में बोर बोर के चंदन करेले। शांत हो जाता है ना, तू अपनो दुख सुख हो, लीला ठंडा हो जाई। अपनो दुख सुख बताओ। हमको तो मरो दोनों गुड़ के लंगड़ बा। सखी तहार पियवा कैसन बा? कैसन बा? हमरे ले तोरो ठीक लगता बे, मैं आवाज रह गइल बा के बोली। 3 गो सखी रहली, चाबी 3 गो सखी रहली आ तीनों भेटाइल बड़ी सब मेला में। हां बतियावेली सब बतियावत रहली सब। हां कैसन बा मर्द बोल का कहिए सखी? अरे कहे सखी बोलो, कहलो नहीं खे जा बोलो कैसे कैसे रहलो नहीं खे जाते सखी। उगिला ना बतिया ई घोटी है। कहलो नहीं खे जा रहलो नहीं खे जा मैं खोसलो। अरे जल्दी बोला ना, कहो हमरो मजा आई। जानते रुए सखी हमार मर्दा त निमने बा, लेकिन एक के रहनो का ठीक नहीं खे। रह जो अब मान ला 2-3 जने बिटराइल बाड़ू लो, पिंकी बाड़ी तू बाड़ू, तब बिटराली से सखी तो का बते हैं का? मर्दा नौकरी करेला हां मर्दा के साइज बताओ कतह के बावे 6 फीट बाकी 6.5 फीट के देह बावे। मिलिट्री में बाकी कहां बा कितना देर करेला बोल के तरह का करेला उल्टा सीधा। ए सखी हमार मर्दा त निमने बा, एक के रहन ठीक नहीं खे ओकर। कौन? हमार मरद पियक्कड़ भेटा गए। पियला पिएला मर्दारी। तो देखिए ये सखी पहले है करो मर्दा पियत रहे पिंकिया, पियकड़न से पागलन से दूर रही काहे ना पिए सा तो झगड़ा को के 5 मिनट में आंसू बहा के सूत जे है सब आ पी ली है सब काम शुरू करके भुला जैसे कहा बानी हम 3-3 घंटा तो हर जान ना मनबे। बाबा देखी वैशाली जिला हो एगो हगो जवान हरमुठा हो भेटा जाए हैं, इतना दर्द में कुहरब तेरा का दर्द उपटा दी है तो हम हो पी जाइले बनी जन्नी बाकी कितना दर्द में कहत पुदीना ओया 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 आ भी 3 किस्म के होले। कैसा कैसा 3 किस्म के होले। एगो भर पेट खइले बड़ो का हलवा ठीक से भोजन भइलो ठीक बा। एगो पिंकी जानतारी कौन?
रहा भाई ओ जिमी एक वाह कुंवर जी जानता है ना पियला खइला में सुखले सुखले मार दो डूब गया तो गइल बाढ़ से भेसली लगा दो गैया मरा गइल मना करेलू ना मानत जानता नहीं मानते ना होई